दिल थी चवे तूं सॼी हयाती मूंसां ईअं गॾु हुजी ऐं मां बि सॼी ज़िंदगी तोसां ईअं गॾु हुजां। सिकंदर, किथे तुंहिंजो इहो अमीराणी शौक़ मूं मिस्किन खे रुलाए न छॾे। न शहनाज़, मां उन्हनि अमीरनि मां न आहियां जेके ग़रीबनि खे पंहिंजो ग़ुलाम था सम्झनि। तूं त मुंहिंजी बि महाराणी आहीं। तूं ज़मीन ऐं आसमान खे मिलाइण थो चाहीं, जिन जो मिलणु ॾाढो मुश्किल आहे। मूं वटि अमीर ऐं ग़रीब जे विच में का बि थी कान्हे। मूं तोसां प्यारु कयो आहे ऐं प्यारु गुरबत खे न आहे ॾिसंदो। पर तुंहिंजो वाद इहो कीअं मञींदो? मां बाबा खे पाण ई मञींदुसि। मां तोखे हासिल करण लाइ पंहिंजी जान जी बाज़ी बि लॻाए छॾींदुसि। बसि बसि नजम साहब, एतिरा जज़्बाती न थियो। हलो पीरियड लॻाए। खुदा सां जेको बुरा हो तो मिली वञे हा, पर तोखां वधीक ॿियो छा छोकिरी? तोखे असांजे घर में अचण जी इजाज़त चाहिए। जाबिर कंहिंखां इजाज़त वठण जो आदी न आहे। मां जॾहिं चाहियां हिते अचे थो सघां। आख़िर तुंहिंजे हुस्न जो पुॼारी जो आहे। ओ ॾाढी बहादुर थी ॾेखारिजे, ॾाढो नाज़ थी पंहिंजे हुस्न ते। छॾ मूंखे चली और छा छॾ मूंखे मुंहिंजी जॻह रमीना अची अचे। छॾ मुंहिंजे रमीना छॾ मूंखे। जाबिर हाँ चाहे तो निकिरी वञ मुंहिंजे घर मां। हिन खां पहिरियां जा तो जा हथ आॾे करिया जा बसि घर मां निकिरी वञ। मां वञा थो, पर तोखे मुंहिंजे मन जी मुराद ज़रूर पूरी करणी पवंदी। मां तोखे चवंदो तूं अचां त तूं मूंखे शहनाज़ जो संग कई छॾ। हाँ तुंहिंजी धीउ खे हीरनि में तोड़ींदुसि। हीरनि तो वरी पसी कसी से बांस ते मुंहिंजी न्याणी जो नालो आंदो आहे। मां तुंहिंजो कोई बि कंदुसि कमी न हो। तुंहिंजे हॾनि में त साह ई न रहियो आहे बुढ़ा। जे तूं पंहिंजो ऐं पंहिंजी धीउ जो भलो चाहीं थो त मुंहिंजे ततल तन ते पाणी विझ। जे न त तुंहिंजो अहिड़ो हशर थींदो जो पंहिंजी धीउ जी बर्बादीअ जो तमाशो पंहिंजी अखियुनि सां ॾिसंदे। छो त जाबिर जेको चवंदो आहे सो करे ॾेखारींदो आहे। साईं ख़ैर त आहे, अॼु बि कुझु मुंझल था ॾेखारिजो। ॻाल्हि ई कुझु अहिड़ी आहे दोस्तो। छा ॻाल्हि आहे उस्ताद? थोरे जमाल जी धीउ शहनाज़ असांजे हीअं में हुरी वई आहे। हुनजी जरकंदड़ जवानी ऐं हरणी जहिड़ी अखियुनि असांजे दिलि में घाव विझी छॾिया आहिनि। हाँ कहिड़ी बि क़ीमत ते हुनखे पंहिंजे दिलि जी राणी बणाइण चाहियां थो। साईं तव्हां हुकुम कयो, तव्हांजे क़दमनि अॻियां फिरतो कयूं। ॻाल्हि त मिड़ई चङी कई अथई जिबरा, पर साईं उहा छोकिरी त सिकंदर सां ठहियल आहे।
ऐं थी सघे थो त ओड़ो जमाल हुन जी शादी बि कराए छॾे। हाँ पंहिंजे रस्ते में ईंदड़ हर पत्थर खे ठुॾे सां उॾाए छॾींदो आहियां। हा साईं, इहो सिकंदर वञी करे बागई मुंहुं मुंहुं मुंहुं। मुंहिंजो नालो बि जाबिर आहे ऐं जाबिर जेको चवंदो आहे सो करे ॾेखारींदो आहे। आयो अदा आयो। अचो साईं, कमाल आहे, तव्हां त ॿाहिरि ई बीह रहिया आहियो। अचो अचो वेहो। ॿियो त सभु ख़ैर आहे न? हाँ सब खैर है चाचा। शहनाज़, ओ धीअ शहनाज़, धीअ सिकंदर लाइ चांहि त खणी अच। ॿुधो अथमि जाबिर वरी तव्हांखे तंग करणु शुरू कयो आहे। हा भाउ, ग़रीब जो त सभु को दुश्मन हूंदो आहे। हूअं बि पकल ॿेर खे सभु को पियो भितर हणंदो आहे। मूं तव्हांजी ॻाल्हि न सम्झी। पुट, मां अॼु मरां अलाए सुभाणे। मुंहिंजे मरण खां पोइ जाबिर मुंहिंजे बचनि खे नुक़सान न पहुचाए। मुंहिंजे हूंदे वाना को बि अखिणी न ॾिसंदो चाचा। मुंहिंजे कुलनि ते न्याणीअ जो पार आहे। मां वक़्त सां गॾु हली हली थकिजी पियो आहियां। मुंहिंजी इहा ख़्वाहिश आहे त मां शहनाज़ जी शादी तोसां कराए छॾियां। हीअ में छा था थियो? मां ठीकु थो चवां पुट, मुंहिंजे मरण खां पोइ को त मुंहिंजे बचनि जो वारिस थी हुजे। इनकार न कजांइ पुट, जे तूं इनकार कयो त मुंहिंजे आस जो महल भुरी भोरा भोरा थी पवंदो। चाचा, तव्हां मूंखे मौत जे मुंहं में मोकिलींदा तॾहिं बि आउं इनकार कोन कंदुसि। रब जवानी माणी पुट, तो मुंहिंजे हियां सां जबल हटाए छॾियो आहे। मां तुंहिंजो इहो थोरो कॾहिं न लाहींदुसि।